का कि लड़का गरीब होता का कमाला पैसा के कमी नहीं खे हैं इतना हमरे के समझैलन जे कि पैसा के कमी नहीं खे आ लेकिन अब ना बुझाता टे आ कि कितना पिया तोड़ा ना एथी करत हन वैसे आदमी करेला हमरा के तो एकदम कुफुत में डाल के रख देला सी मरद ना जाने से आओ ताने से पी पा के मर धन बिलाए पे लागल बा जौनो काठा कुठी बाचल बा धन तो रहल ही ना रहे जेने से आओ ताने डोलत तिलत डोलत आए होइसे आदमी करला कौनो समाज ला कौनो आदमी के आदमी हमर मरद ना भइल कौनो कुछ नहीं के करा ईटा थुरले भाई रे हम कहा नहीं कि पुलिस पर हम सीमित जलवा के बरोबर करवा दे उगे तो पी जाता रह जब सोचे तनी कि कुछ करवाई तब पी खा के उड़ा देता रह ते क्या करो घर के मरम्मत कैसे होगी जब अपने आप की मरम्मत नहीं करत हां मरम्मत कौन करी रे मारा को कर हम हड्डी कुला के निकल के बहरी नाचे लगी बोलिए बाटे तू गोली से गोली चला सकला बंदूक धरे के तार औकात नहीं खे बंदूक धरे का हां देही में दम आ बल नहीं खे तारा जान जइयो देही में बलो नहीं खे देख हम गोली लेके कपार में ठोक देंगे है ना मर जाई सरवा बंदूक कौन काम बरे आ काहे रोत रे तोरा पर कौन आफत विपद पड़ल रे मरद पियकर बा तोरा खुश हो गए चाहिए कि तोरा इतना धन बा तब न पियत नहीं कौन भिखार हमरा इतना रोज पियत रे तो ये धनवा बिलवा दो ई के दिन बरल बड़ा जा हमर गरम जरे रहे कि हमर बियाह तारा से भइल नहीं तो तोर बियाह अठे कुमार लगा होई थी आए कि सलमान खान ले बियाह कर रही का हमार जात बिरादरी में लइका नहीं हो सन का जात बिरादरी में लइका ले बियाह कर रहे ना हम कुजात हई हमरा भी आलतू फालतू ना बोला नहीं बुझाइल ई बताओ जब माता सीता के हर कंस को अयोध्या ले जात रहे त के बची रहे माता सीता के कंस के कइले रहे इहो पता नहीं के पियला के सुन में ढेर रामायण बक्के वाला भइल बड़नी काहे तो सोइलू कह आलतू फालतू मत बतियाओ तो भक्ति वाला बात बतियाओ रे हम बोल तुम पियल छोड़बा कि ना छोड़बा बताओ तू का चाहत रहा दुख देखला से ठीक है नु बा कि हम ही चल जाइए हवाते अच्छा ए बात मरल चाहत रही हमरा के ये छोड़ल चाहत अकेले बहुत चनाक भइल बड़े हम अकेले ना रहम जाए कोई तो हमरो टिकट करा दिए साथे चलल जाई ओई अंग्रेजी मिले रे अब हम का करी हो दादा कुछ मत कर फोन कर कोई जब व्यवस्था करवा अंग्रेजी को हम चलम काहे ऐसे तू बोले लो बच्चे पापा तू ना सुधर बतनी गांव टोला गोतिया के देख के सीखा कुछ कि तोहरे जोरा परी के जमीनों की न तवसन खेतों की न तवसन आ घर पिटवा देलसन पाका तारा होई करे में न दिए तेल जरता ये घर में काम लगा के तू पिया तड़ा ए पिया चुप रह गोतिया पटीदार लेखा में रही रे अपने जमीन की होता लइका के हिती चुकी पाइट पड़िले बा नेटरा बहुत नाक नहीं के पूछा वैसन जमीन हम काहे के थूक ना दे रे हमारा लइका शेरवानी पहन के घुमता बिना बियाह के गली में जा जा हम ना जानत रहिनु कि तू कितना हरामी निकलब हां मरर के हरामी कर गोला ना लागम मारे लगम ना लगम अब तो भगवानों के गोना लगम तू तो दूरे के बात बड़ा अब भगवान के इतना पूजे नहीं तब तार लगे चुचुंदर मरद देलन हमारा भगवान के पूजे लगे हमारे लगे पानी पाए खाली हूं हम पिए तो बेकार हो गई अब मुड़ी का है नेहुरा रे बुझाता कि गर्दन पे भार पड़ता तुम तरह से मुंह लागल नहीं के जा जलना की ना है काहे मुंह लाग जीवे तो मुंह तो खराब हो जाएगा कोनो बात सही ना मरद हार सके कोनो हारो खानदान हमार नहीं के हम कैसे हार जी और मजाक नहीं के हार अच्छा पियो तड़नु मांगा तड़ कर जानू कराजे वाला देखिए छाती के बाती तुरियसन तब तारा बुझाई कौन हमर छाती के बाती तुरी रे ओकर हम किडनी नोच के हम सिंझा देम समझे तो ढेर समझ लेनी अब समझे कि हमरा में हिम्मत नहीं कि हम टूट के बिखर गइल बानी हम बटोर देम बाय बिखरा तड़े सब चले आओ तोरा के बटोर के हम ले जाके गाय के खिया दी आता ना जल्दी जल्दी बिखरबे रे अब महुआ हमर चुरवा दे इसका रे ले एक पैक मारी नासा उतरलो लेखा कुछ बुझाता हमरा ले रे हमार लड़किया का नाम है लड़कियों का नाम भुला गई हमार लड़किया का नाम रे ओकर माई
अरे हमारा लड़की एक माई अब ना सुनिए बेटी च्यूट में भी है नु दाल चावल तो बना देले बानी, कुछ चटक खाए के मन करत रहलटे। ये नु बाटे कि गांव देहात में आ जाता कुछ चटक खाए के मिलबे ना करी। एगो हमार गांव रहलटे कि छोला चाट चाउमीन फुचका कुल मिलत रहलटे। अजुआ तो लिया दिहन एगो काज ने कौन आर्टिफिशियल वाला आ कहीं ला फुचका खा अपने से छान के खा, जितना मन उतना खा। ऊ वाला मजा आवेला रोड पके आहा अपन सहेली संगे जाके खात रहनी। अच्छा अपना सहेली साथे खात रहू ना अब चलो हमू खियालाई तारा के। अजी हां जी रउआ तो हमर भसुर लागल न तो का हो गइल बसुर लगा ए होनी रही त है हत होने करी। अब बसुर न एको भैंसा थोड़े ही डरा तरो मार देम। अजी हां रउआ हेने मत सटी त का है सटला बतारा दुख विपद पर जी का रउआ हम भैया जी लगम हम जेठ जी बानी बताई त बताए का बस सब गांव जानता तो ना जी ऐसे मत करी, कोई देख ली त हमर मरद मारे लगी अन। कौन मरद मारे लगी है मरद करे हमार मरद ओकर हम दर्द का मार देम। हाजी जाई त हमर मरद देख लेन हमरा के घर से भगा दियन। ए हे तक ना चांद जैसन रोशन चेहरा तन देखावे ने ना जी हमर लाज लागत जाई त रउआ से हमर लाज लागता। सोरा त लजाहू नहीं के आवत हमनी के बोला जात रही पहले ठीक भाई से ले जाते आज से मजाक करत इसको बढ़िया आज सुन रहे ए जब छुई मत जी। हमने छुआ मत नहीं बात कर दाल भात तरकारी बनेले बड़े हां बनेले बनी जी। अच्छा तो हमरा के खिएबे कि नहीं रोवा लागत पियले बनी। अरे का हो गइल पिए में तो फिर में का कोनो के पिए में अजी जाई तो हम लेके आ जाम कहां ले खाना खिया दे जाई तो। अच्छा हमरा लेने ओने का भागल ए जी ना है याद हटाई काहे हाथ चाहिए देखिए रोवा भसुर है ठेकाए के ना चाहिए। अच्छा ठेकारी में तो मैंने तू हो पाप लागल आई है दैया ई कौन देवता रे दैया दैया बढ़िया कौन देवता के नाम ला राम जी हम खिसियाए जी हम। अच्छा राम जी ना किसी बढ़िया आदमी हन ए जी और वो छुई मत हमरे के तोर बड़ाई ना करी हम दूरे से करी हो जा बैठी तो तोर ओठ जोन बानू कश्मीर के सेब लेखा लागला ना ना लागेला कौन कहते कि ना लागेला रे लागेला आ तोर आँख जोन बानू एकदम नैनीताल लेखा लागेला। ठीक बटे रउआ जाई कहाँ जाई अपन घरे जाई काहे हमरा में इंटरेस्ट नहीं है हमरा तोरा से हमर तलाक करवाएम का बोली ना। आज तो हम बाई नु अजी रउआ जाई रउआ हाथ जोड़ तनी जाई अब जोड़ बढ़िया जोड़ जाई हां आज कुछो कह सुबह समय जोन मेहरारू पौले बा आ का हो रे बढ़िया पौले बा अरे हटाई जी हाथ। अच्छा ठीक बा जाता नहीं लेकिन दाल भात तरकारी तारा घरे को खाई हम। हां ठीक बटे जाई तोरे हाथे खाई ठीक बा जाई जाइयो ठीक बटे बाय बाय। हां बाय बाय जाई कर ऐसे हां हां ऐसे करे के बा बहुत खूबसूरत लागल इस तू हमरा के ठीक बा जाई गांव घर में तोरा ले टॉप क्लास के मेहरारू नहीं किस लोग तोरा हां ठीक बटे सब बात ठीक बा नु जाई कब 9 बजे भेंट कर रात में हमरा ले। हां ठीक बटे भेंट करम ठीक बा काहे दुबरा तनी दिने पे दिन का कहिए कने हुआ अरे कहम तो जनबू ना कहम तो ना जनबू दुख तनी मुनी बाटे। अब देखते बड़ू साक्षात लौकता है आँखी से अब का कहे के बा कहतनी जी एकदम पी पा के हमारे एकदम आ जाता हूँ कहीं से जननी जन लू केकरा से का कहीं बानी अकेले पड़ल बानी इनकरेज जा रे दोनों लड़कन के नैहर पहुंचा देनी। भैया जी के समझ में ना आवेला नु कि हां हम का करतनी हमरे कमाए के बा हमरे एथी करे के बा दूगो परिवार बात मान लो कि चलो चुपचाप खा बनाव तक एथी कर का हम कहीं एकदम जान जे कने कोनो ना सब सकी एथी कर दवाई जाना तो लोग दारू छोड़ावे वाला कने हुआ ना ये दीदी हम तो नहीं की जानत एगो खाली बड़े बड़े मझरिया पुर बाबा हां हां मझरिया पे बाड़े उका जने नु उका जने मतलब का कहना बैठ के इंटवा भी बैठे खाती दीदी जी का हो तन बताओ ना कने बात दीदी झारे सुनी रउआ अपना मरद के मान में रखम कि ना रखम का बोले कने हुआ ई का कहता रू हो हम घर में घुस गए देखो तारू मुकनिया बा काहे ना बोली जी ये हटे रहन सहन के केहू के मेहरारू के घर में घुस जा अकेले मेहरारू भी है तो हमरा कैसे छुअत रहो कैसे आई हो दादा पियला में ना बुझाई हो अब का करिए कने उनका के मारम तो होतने ना मारम तो होतने
पी के उ इतना सना करहतन कि हम का कही हमार गलती बा हो कने हुआ हम तो अपने करम कुटा तनी कि मरद हमर कैसन हो गइल। ए दीदी जी तो हमार तलाक करवाइम का रो डांटत नहीं खी कम से कम होश में आवत। अच्छा ठीक बा कने घरे त हम डांट देम देख तड़नु 10 घर से रोज जो रहन आवत कने हमर एकदम पगलैला के हाल भइल बाटे हमर कुछ सुझाता हो। और मरद कह दें तोर ओठ कश्मीर के सेव लेखा लागत अटे तोर आंख नैनीताल लेखा लागत अटे ये कुल बोलल जाला जी। दीदी राव रोड कैसा लागत है का जाने बचिया नतिया हमरा के चारों ओर से हमरा के बेपानी कइले रहत सुनी ना, एक मरद काम करी डाकिन पानी पियले बाटे। सुनी रउरा आज तक हाथ नहीं खी उठैले ठीक नु मुंहे बोले बन मारी गिरा के ऐसा नु के दारू पियल छोड़ दे नानू हाथवा उठेला हम नहीं के देखले दीदी, कब ये अजी दीदी जी भगावत रही ना हुआ के भागत और शॉर्ट शॉर्ट के सुनी शॉर्ट एगो बात बता तनी रुका हो कनी देखी दीदी रउरा अपना मरद के सुधारे खातिर हाथ उठाओ तनी एगो बाईसन की मरद पे ऐसे हाथ उठाओ तनी रउआ तो मरद के जिंदगी बनावे खातिर उठाओ तनी हाथ अब बतावा कि केहू दू तबड़ा के मार दीन करे मार देतन त कौन हमार नु इज्जत का के दे दने दीदी जी को एमे उहे ना हम कहत तनी सुना नहीं सुना मारे वाला बतिया छोड़ा ना दिखाओ तर हो जतनी जड़ी उड़ी बनवा देना कि छोड़ दे पियाला का छोड़ दियन तो तनी कमालन हार तोड़ के हो पैसा तो रख के निराजा हो गई जान जाई हो ना तो चली एक दिन लिया के हम चल सुखवा के लागेला कने ज्यादा हम समझा देम कि ओसे कहियो मत शिकायतिन होयो कने हुआ तरह से हाथ जोड़ी बाटे ना दीदी जी बड़ हनी लेकिन तारा आगे मानी माफी मत मांगी लेकिन ई को चलम न सुखवा के दिने तो ठीक कह तारू कने हमरा के लिया चलियो जात नहीं लइका बा रुआ तो सुखवा के दिने चल ठीक बा ठीक हम बा बोरे आइम रोड पे जन तनी पूछने के लिए के चाउर लेवे के बा ओकर गंजी ले ले हम आ पैसा डाल ले हम फिर हम ले लेम भगवान के अथी से हम नहीं की भागल हो माता रानी बस ये सुधार जा आए हमरा के एकदम बुझाता कि बेपानी कइले रहत जे आवत जे चार गो बात बोल के जाताटे अब समझा के समझा देम कने हुआ देखो के तो से हम बोली मालिक जी देखिए ना तो हमरो के ना छोड़ियन और औरो के दू लोगों के ना अरे दादा हम का कही कम में ऐसन कहले बात हमू रहती हो जगह पे तोहरे लेखा कहती का करब ठीक बटे दीदी जी जाता ज्यादा जा कोई मरद के कुकुते ऐसन आदमी होखेला हो हम का करी हे भगवान हम ना जननी नु के ऐसन बिला जी हमर घर दुआर हे माता रानी सुधार इनकरा के तोहरे से कुछ हो सकता